सब रामायण सुनत हे, अउ तेहा का का धर के बइठे, छू मंतर, अउ का हरे वो कुरकुरे, वो बाबा जी के ठुल्लू धरे हो। रंग बिरंग के आज निकल गे हे गा नाम आम। खाए पिए का कुछ भी, छू मंतर, देखा गुड्डू का हे, कुरकुरे, चीज पासा, चीज पासा कथे। कुछ भी भाई, चल ले खाओ, तुमन खाओ, खाओ। हाथी घोड़ा पालकी, सब भुइयां म बइठे, अतका बड़ हो गे वो हा। हैं? भुइयां म बइठने यार, भइया। हाथी घोड़ा पालकी, एक, दो, तीन, चार। भले वो बिलवा हे, लेकिन एक नंबर हे वो। आ गुड्डू, 100 रुपया, जल्दी आ भाई, जल्दी आ, तोर बा, जल्दी आ। चिंता मत करबे, तोर ले जादा बिलवा मोर बबा रहिस हे। जा बइठ, हो गे। भिखारी बनाबे का हू? बइठना भी कर। हाथी घोड़ा पालकी। अउ देखो, मैं हा बिलवा केहेंव तभो खुश हे। कई झन के आत्मा खोल गिस होही, चाय बरोबर डबकत होही। निवेदन करों, तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना। काबर? मोर बबा रहिस बिलवा। तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना। काबर? महूं ल कथे रेगड़ू। हाँ, लेकिन दुख नहीं होय। काबर? न दुख है मुझे, न शर्मिंदा हूँ, राम जी कृपा है अभी तक जिंदा हूँ। भले मैं रेगड़ू हूँ दाई, लेकिन अपन छोटे से जिंदगी में सात झन गर्भवती माता ला रक्तदान करे हों, सात झन गर्भवती माता ला रक्तदान करे हों। ये नफरतों के दौर में, ये नफरतों के दौर में हम फूल बांटते हैं, लोग अजनबी को पानी तक नहीं पिलाते, और हम हैं कि खून बांटते हैं, हम हैं कि खून बांटते हैं। ए गुड्डू, तोला कोनो बिलवा कहे त गलत मत समझबे, काबर तोर ले जादा बिलवा मोर बबा रहिस हे। ध्यान से सुनना, हमर गांव में जब नवा नवा स्कूल खुलिस, ब्लैक बोर्ड नहीं रहय, हमर बबा ल लेगे, डुंडा कर दे, पीठ में लिखे ब्लैक बोर्ड से एक नंबर उपके। इतना बिलवा, अंधियार में खड़े हो जाय त कोनो नहीं चिन्ह सके, केते अंधियार हे, केते डोकरा हे कहीं के। हाँसे त पता चले, this is my बबा। अउ फिर भी तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना, काबर जब हमर भगवान बिलवा हो सकथे, हम बिलवा हो जान, का गलत हे? कोन भगवान बिलवा हे नोनी? यशोमती मैया से पूछे नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? आम काले हैं तो क्या हुआ? फिर भी तुमला कोनो बिलवा कहे तो अंतिम बात याद रखना का, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड, कइयों की जिंदगी संवार देती है, कइयों की जिंदगी संवार देती है। आवो, इही बीच में परम श्रद्धेय, परम आदरणीय सिन्हा परिवार के तरफ से शुभम सिन्हा भतीजा, ओकर बड़े पापा हुमन लाल शिक्षक जी, जेन हसौदा ग्राम में पढ़ाथे, गुरु जी के तरफ से 201 रुपया के भाव पुष्प मिले हे, सादर प्रणाम। इही बीच में उषा सिन्हा, छाया सिन्हा, हेम सिंह सिन्हा के तरफ से 100 रुपये मिले हे। सीताराम भगवान की जय। और आदरणीय बाबूजी जगमोहन नेताम, होटल वाले बाबूजी हे, हमर बर 1 किलो बालूशाही जोरे हे। हालांकि वो नहीं जोरे हे, अमृत भैया जोरे हे। अब ओला बिना पूछे जोर के दे होही त ये गारी खाही काली, हमन तो बालूशाही खाबो। ए भले गारी खाए। आदरणीय अमृत लाल नेताम बर जोरदार ताली बजना चाहिए, जेकर बहुत सुंदर होटल में प्रसिद्धि हे बालूशाही के। हाथी घोड़ा पालकी, उकर तरफ से 101 रुपया के भाव पुष्प मिले हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की, सीताराम भगवान की। ऐसे बैठे जानो मानो सेप्टिक में बैठे। अरे भैया, रामायण के मंच में बैठे, हाँ, बने तो बैठे यार भाई। अउ देखो दाई, आज के नौजवान साथी मन ला हर बात ला बताए लागथे। नौजवान साथी मन ला बताए लागथे का कि हमर बहिनी मन के सामने, महतारी मन के सामने गाली गलौज नहीं करना चाहिए। आज के नौजवान नशा में अतका बर्बाद हो चुके हे, ठिकाना नहीं हे दाई। आज के नौजवान ला तो बताय ल पड़थे का, महतारी मन के सामने गाली गलौज नहीं करना चाहिए। आज लइका मन ला बताय ल पड़थे कि गांव के सियान, गांव के सरपंच, गांव के पटेल से व्यवहार कइसनहा करना चाहिए, बताय ल लागथे। अब एक बात, कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, फेर धन्य हे दादी माँ परमिला देवी निषाद, गांव में रामायण करा के संस्कार लावत हे, रामायण करा के संस्कार लावत हे। कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, सबले अच्छा हे निषाद परिवार, गांव में रामायण करा के संस्कार लावत हे। कोनो भाजपा, कोनो कांग्रेस के सरकार ल आवत हे, कोनो भाजपा, कोनो कांग्रेस के सरकार ल आवत हे, अउ सबले अच्छा हे, सबले अच्छा हे हमर ये पावन परिवार, गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे, गांव में संस्कार लावत हे, गांव में। ताली तो बजा दो भाई, नाचा करइया मन बर ताली बजाहू का? 1.5 लाख, 2 लाख के नाचा ही, आधा आधा कपड़ा पहिन के नाचही, समाज ल बर्बाद करके जाही, ओकर बर वो ताली। गांव के दाऊ आदमी 50,000 छींतथे, जानबो महान काम करत हे। कथा सुने बर टाइम नहीं हे आदमी के पास, अउ ऑर्केस्ट्रा कार्यक्रम बर लाख 2 लाख इसने फेंक देथे। ये जमाना, संस्कार के कमी के कारण ये दुनिया में बर्बादी हो जात हे। अउ एक बात, कुकुर कुरकुरे खाथे, कुकुर के आंखी के दिन में खुलथे? 7 दिन में। अउ बिलई के आंखी 21 दिन में। कुकुर के आंखी 7 दिन में, बिलई के आंखी 21 दिन में, मनखे के एक दिन में नहीं बहिनी। ये मनखे के आंखी कभू कभू जिंदगी भर नइ खुले, कभू कभू जिंदगी भर नइ खुले। जिंदगी 95 बरस होए के बाद भी आदमी ला होश नहीं हे आज कि समाज में रहना कैसे चाहिए। अब एक बात निवेदन करूं दाई, कुकुर के आंखी 7 दिन में खुलथे, बिलई के आंखी 21 दिन में, मनखे के आंखी कभू कभू जिंदगी भर नहीं खुले। ए नोनी, ए, बइठ। ये दुनिया में आंखी होते हुए अंधरा कौन? जल्दी बताओ। ये दुनिया में आंखी होते हुए अंधरा कौन? तो ये दुनिया में आंखी होते हुए अंधरा वो हे दाई, जेन अपन आंखी के सामने अत्याचार होवत देखे और चुपचाप बैठे रहे, उही हरे आंखी होते हुए अंधरा। ये दुनिया में कान होते हुए बहरा कौन? ये बहरा बूढ़ा नहीं कहत हों मैं। ये दुनिया में कान होते हुए बहरा वो, जेन कथा नहीं सुने, भागवत नहीं सुने, नीति वचन नहीं सुने, साधु महात्मा के बात ला नहीं सुने, ओ हरे कान होते हुए बहरा। कुकुर के आंखी 7 दिन में खुलथे, बिलई के आंखी 21 दिन में खुलथे, मनखे के आंखी जिंदगी भर नहीं खुले। मोला जल्दी बताओ, हमन पढ़त हन तेला का कथे? रामचरित मानस। ये रामचरित मानस के अतका सामर्थ्य हे दाई, ये चाहे तो 1000 साल से बंद पड़े आंखी ला एक सत्संग से खोल सकथे। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, धन्य हे निषाद परिवार, गांव में रामायण करा के संस्कार लावत हे। अब एक बात, तुंहर लइका ला, तुंहर लइका ला खिलौना नहीं दुहू, तुंहर लइका 1 घंटा रोही, 2 घंटा रोही दाई। तुंहर लइका ला खिलौना नहीं दुहू, लइका 1 घंटा रोही, 2 घंटा रोही, अउ तुंहर लइका ला जिंदगी में संस्कार नहीं दुहू, सच कहत हों, तुंहर लइका जिंदगी भर रोही, तुंहर लइका जिंदगी भर रोही। अउ एक बात, अकाल, अकाल अनाज के होथे बहिनी, त मानव मरथे, अउ अकाल अगर संस्कार के होथे, पूरा पूरा मानवता मरथे, पूरा पूरा मानवता मरथे। वाह, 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 वाह। ओ नोनी ल देख तो, दू बेनी वाली ला। संस्कार टीवी में घलो दिखथे कहाथे, नी दिखे नोनी, टीवी में तो संस्कार ला बेचे जाथे। पैसा के चक्कर में कुछ भी दिखाए जाथे। एक ठो धारावाहिक हे, वो बोलत था, बोलत था, एक ठो धारावाहिक हे, भाभी जी है कि नहीं घर पे, है ना? भगवान कसम भैया, इतना घटिया वो धारावाहिक हा। एक बेटा अपन महतारी के साथ बैठ के वो धारावाहिक ला नहीं देख सके। एक बेटी अपन पिता के साथ बैठ के वो धारावाहिक ला नहीं देख सके। अउ बताओ दीदी, कैसन वो धारावाहिक? ओकर तो बोले म अश्लीलता, ओकर तो रेंगे म अश्लीलता, कैमरामैन फोकस करथे वहू म अश्लीलता। अउ एक बात, परसों पेपर में आ रहिस, ये ध्यान से सुनो गुड्डू, परसों पेपर में आ रहिस हे, ये पूरा भारत देश में सबसे ज्यादा पैसा कोई कमाथे धारावाहिक में, उही घटिया धारावाहिक भाभी जी है कि नहीं घर पे, मोला समझ नहीं आए, ये भारत देश में ओला कोन देखत होही? अब उसने पैसा कमाने वाले मन, उसने फिल्म बनाने वाले मन, घटिया फिल्म बनाने वाले मन पैसा ज्यादा कमाथे। वो पैसा करथे का? फिर समाज ला बर्बाद करे बर अउ धारावाहिक बनही, आई थी भौजी कहाँ चली गई, फिर समाज ला बर्बाद करही। संस्कार उहाँ नहीं हे दाई। ओसामा बिन लादेन पैसा रिहिस, पैसा खरबों, पढ़े इतना रिहिस कि ये मालगांव में एक आदमी ओकर सन ज्यादा पढ़े लिखे नहीं रिहिस। इतना पढ़े रिहिस ओसामा बिन लादेन, पैसा रिहिस हे, पढ़े भी रिहिस हे, का नहीं रिहिस ओकर कर? संस्कार। संस्कार नहीं रहे के कारण आतंकवाद बन गे दाई। एक झन रिहिस डॉक्टर अफजल गुरु, डॉक्टर रिहिस हे, पढ़े रिहिस हे, संस्कार नहीं रिहिस बहिनी, आतंकवाद बन गे। ऐसे ते निवेदन करों, तुंहर लइका ला शिक्षा दो, लेकिन ओकर से कहीं ज्यादा दीक्षा दो। प्रेम से बोलो सीताराम भगवान की। बहुत अच्छा लगत हे। नीम अउ पीपल के छांव, एक नंबर हे हमार मालगांव, मालगांव। नीम अउ पीपल के छांव, एक नंबर हे हमार। मैं माँ दुर्गा के परत हों पांव, मैया तोरे लइका तांव, रोज सुबेरे नेताम होटल में बड़ा खांव, एक नंबर हमार मालगांव। कौआ करे कांव, एक नंबर हे मालगांव। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। इतना सुंदर जयकार लगाओ, इतना सुंदर जयकार लगाओ, पड़ोसी गांव तक जाना चाहिए। बहराबुड़ा, नहीं, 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 बहराबुड़ा, छुटकू नवापारा, गुटकू, सीताराम भगवान की। वो तो खोदो बत्तर तक नहीं चाहत हे, खोदो बत्तर हैं। अच्छा भैया, धन्यवाद भैया। उड़न घूमत आहन न, उल्टा सीधा कर दे लइका मन नाम ला। सीताराम भगवान की। अतका कंजूसी, खाना खाए बर कंजूसी करो, चाहा पिए बर कंजूसी करो, काकरो सन झगड़ा होए बर कंजूसी। ओ नोनी ल देख ले, झगड़ा होए बर कंजूसी मत करो कहाथे। 2021 के साल ला ओढ़ के आहे। हाँ नोनी, तोर बिहाव होही तहन तोर ससुर ले झगड़ा करबे अउ कबे तोर मुर्दा रेंगे, तोर सत्यानाश ल करों सास, टमाटर के। दोनों हाथ ऊपर करो दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो दीदी हो। ए गुड्डू, ते दीदी हरस, जा लुगरा पहिन के आ। जी तुमन भैया हरो, आओ दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो। दीदी मन दोनों हाथ ऊपर करो। कोन कोन दीदी मन अपन सास ससुर ल रोज गारी देथे? मौका मिला है तो बतला देंगे तुमसे कितना गुस्सा करते हैं। सास कहाथे बिलवा ल देख ले, तोर बिहाव होए, 17 साल सपना मत देख। हमर गांव के बगल में एक ठो गांव हे, कोन गांव? चुचरुमपुर। कोन गांव? अरे भैया, चुचरुपुर नहीं, चुचरुंगपुर। कोन गांव? हमर गांव के बगल में एक ठो गांव हे बहिनी, चुचरुंगपुर। एक बहू अपन सास ल बिलई किहिस, बिहान दिन तलाक। बात में कहीं दम नहीं रहिसे। गांव के पटेल आ रहिसे, सियान आ रहिसे, सरपंच महोदय जी आ रहिसे, अउ सियान मन अंतिम निर्णय इही निकालिन का, बात में कहीं दम नइ रिहिस भइया, बहू सास ला एक ठो बात किहिस, बिलई बिहान दिन तलाक। ओसने हमरो परिवार टूट जथे, गांव बइठका सकलाथे अउ सियान मन निर्णय इही निकालथे का, बात में कहीं दम नइ रिहिस भइया, ये भरे पूरे परिवार टूट के बिखर गे। ये परिवार ला बने बर न जाने कतका बरस लगे रिहिस हे, अउ ये परिवार ला टूटे बर एक घड़ी नइ लगे। ओ सास बहू के केस आज तक अदालत में सुलझत हे। कहाँ सुलझत हे? अदालत में। अउ देखो, हमन पढ़त हन तेला का कथे? रामचरित मानस। ए रामायण में सीता माता ह कौशल्या माता के केस ला सुलझावत हे, कौशल्या माता ह सीता माता के केस ला सुलझावत हे। ये रामायण में सास ह बहू के केस ला सुलझावत हे, बहू ह सास के केस ला सुलझावत हे। आज हमर ये समाज में ये सास बहू के केस ला वह अदालत सुलझावत हे। मानस मंच के माध्यम से दिव्य बात कहने जा रहा हूं मैं, दुनिया में ऐसा कोई अदालत नहीं बना जो सास और बहू का केस सुलझा सके। मानस संकेत करते हुए कहती है क्या कि सास का केस कोई सुलझा सकती है, वो केवल बहू है, और बहू का केस कोई सुलझा सकती है, वो केवल और केवल सास है। काकर काकर बिहाव होय, हाथ उठाओ तो। काकर काकर सास हे, अइसे कहत हों गा। हाथ उठाओ ना, काकर काकर सास हे। सास मतलब का होथे जानथो दीदी? ध्यान से सुनो, आपकी सास वही महिला है जिन्होंने आपके सुहाग को जन्म दिया। आपकी सास वही महिला है जिन्होंने आपके सुहाग को जन्म दिया। याद रखना, आपकी सास नहीं होती तो आपके मांग का सिंदूर नहीं होता, आपके मांग का सिंदूर नहीं होता। इसलिए